का हो तहार माई चीनी और नमक में फर्क नहीं के बतौली का? ऐसे ही खीर बनेला, चीनी के जगह नमक डाल देले बाड़ू। देखी जवन कहे के बा हमरा से कही, हमरा माई के कुछो मत कही। कहे न कहीं सारा गलती तो उन करे बा। अगर तहरा के चीनी नमक में फर्क सिखौले रहती ता तू खीर में चीनी के जगह नमक न डाल तू। तहार लक्षण हमरा के कुछ ठीक नहीं लागत। अब रउआ ढेर बोलतानी, बात के बतंगड़ ना ही बनाई तो अच्छा रही। अरे देखत बाड़ू लोग कैसन जबान लड़ावतिया। चाची जी रहे दीना, पहली बार बनैले बाड़ी, धीरे धीरे सीख जाई है। हमरा तो नहीं लागत कि कुछ बनावे सीखी। जब खीर बनावे के ना एकरा लूरे नहीं खे तो खाना कहाँ से बनाई? जेकरा के खाए के बा वो खुदे बनाई और खा ली। ई सबब हमरा से ना बनी। अरे देखत बाड़ू एकर घमंड कैसन बोलती हो। अरे का भइल, किचन में कुछ गिरल रहे का? हम तहरा से पहले ही कहले रहनी ना कि हमरा के खाना पीना बनावे ना आवेला, फिर का जरूरत रहला हमरा से जबरदस्ती खीर बनवावे के? तोरा घर के रीति रिवाज के चक्कर में ना हमरा 10 गो बात सुने के पड़ता। अरे रिंकू का भइल? देखला देखला एकर घमंड, एक तो गलती कैले बिया, ऊपर से जबान लड़ावतिया। अरे चाची भइल का बा, कुछ बताइबा लोग। लखा खुदे समझ में आ जाई। अरे एमे तो नमक बा। हाँ तो गलती सही करी तो आदमी ओकरा के बोली डाटी ना। चाची उ का है ना कि अभी वो नया नया बाड़ी, खाना उना ना बनावे आवेला। हो सकेला चीनी समझ के नमक डाल देले हुई है। छोड़ा जाए दा, माफ कर दा, धीरे धीरे सीख जाइए। वाह बेटा, मेहरारू के आयल दुइयो दिन ना भइल, अलगला ओकर पक्ष लेवे। अरे ऐसन गलती हमने कैले रहती ना ता तोहार चाचा हमने के मार डाले रहतन। अरे बेटा तोहरा तो ओके समझावे के चाही, आ तू ओकर मन बढ़ावत बड़ा। नया नया मेहरारू आयल बिया ना तो पक्ष तो लेवे करी हन। अरे चाची ऐसा कोनो बात नहीं खे। चलो अब कोनो बात नहीं खे। अरे जायदी देवर जी, रउआ ज्यादा मत सोची। हम चाची लोग के समझा दे। रउआ जाई अपना कमरा में। ठीक बा। भगवान जब केहू के सुंदर बनावे ले ना तो ओकरा में कोनो ना कोनो कमी जरूर छोड़ देवेले। जैसे कि तोहरा बहुत सुंदर बनौले बाड़े, बाकी तोहर गुस्सा नाके पे रहेला। पता ना तोहरी गुस्सा कब प्यार में बदली। देखी ऐसा जबरदस्ती कल ठीक नहीं है। अरे रवो वादा कल रहनी ना कि बिना हमारी इजाजत के हमके छुअब ना, फिर कहाँ गई वो वादा? देखा हम तो के जानबूझ के ना पकड़ ले रहे। उ कहा ना तू बहुत सुंदर लागत रहो, ऐसे हमके बर्दाश्त ना भाई। और हम सपना में तोहके पकड़ ले रहे और ये सपना हकीकत में बदल जाए हमरा पता ना रहे। ऐसा सपना ना ही देखी तो ठीक रही हमनी खातिर। अच्छा सुनी, कल डिम्पल के घरे जाए के बा, केहू से भेजवा दी। अरे अभी तो डिम्पल के अला 2 दिन भयबे कइल बा। परसों से ओकर एग्जाम बा। ठीक बा, हम संदीप के कह के भेजवा देता नहीं। ठीक बा।